जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं धर्मेंद्र दुबे। केंद्रीय मंत्रिमंडल ह 13,000 करोड़ रुपया के पारंपरिक शिल्पकार अउ कारीगर मन के मदद बर पीएम विश्वकर्मा योजना ला मंजूरी दे दे हे। ए योजना के तहत शुरू म पारंपरिक उद्योग धंधा ला शामिल करे जाही, जेमा बढ़ई, डोंगा बनैया, सोनार, राजमिस्त्री, खिलौना बनैया, लोहार अउ कुम्हार शामिल हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज जगदलपुर म युवा मन संग भेंट मुलाकात कार्यक्रम करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह कोंडागांव जिला म कुश्ती अकादमी अउ सुकमा जिला म कृषि महाविद्यालय खोले के घोषणा करिन। त उहें, नारायणपुर जिला म आउटडोर स्टेडियम अउ सेंट्रल लाइब्रेरी बनाए के घलो घोषणा करिन। छत्तीसगढ़ के प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव के शिकायत ऊपर राष्ट्रीय बाल संरक्षण आयोग ह प्रदेश म पाछू करीबन 4 साल म 39,000 लइका मन के मौत के मामला म राज्य के मुख्य सचिव ल जांच करे के आदेश दे हे। रायपुर जिला प्रशासन ह मिसल बंदोबस्त ऑनलाइन पोर्टल शुरू करे हे। ए पोर्टल ले अब लोगन मन ह खुद के भुइयां के रिकॉर्ड मोबाइल फोन म देख के डाउनलोड कर सकही। ए पोर्टल म बछर 1929 ले 1945 के जुन्ना मिसल बंदोबस्त रिकॉर्ड हवय। युवा मन ल प्राइवेट क्षेत्र म रोजगार के बढ़िया मौका देवाय बर रायपुर जिला के आने-आने जगह म काली ले 23 अगस्त तक रोजगार अउ ऋण मेला के आयोजन करे जाही। रायपुर जिला के जम्मो ग्राम पंचायत मन म 20 अगस्त ले ग्राम सभा के आयोजन करे जाही। ग्राम सभा के दौरान मवेशी मन ल सड़क म आए ले रोके के संगे-संग मवेशी मन के सेती होवत सड़क दुर्घटना अउ जान-माल के नकसान ल रोके के उपाय ऊपर गोठबात करे जाही। दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल मन ह एक झिन नाबालिग के संगे-संग चार झिन माओवादी ल गिरफ्तार करे हे अउ बस्तर संभाग म सहायक आरक्षक के 2258 पद बर होए परीक्षा के चयन सूची जारी कर दे गे हे। एमा 250 महिला सहायक आरक्षक मन के घलो चयन होए हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।